वंदनीय गुरुदेव, पूजनीय माता पिता, आदरणीय संत श्रेष्ठी, धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला. हमेन ये बापू टीवी पर लायवाळो खूब दनेती केरे ते धेर दिनेश बिहार बापू टीवी चॅनल आणि गाजो हो चॅनल छ। पण ये पर हमेन सेन मळा भेट करेवाळो हमारो गुरुवर्य उत्तम महाराज रेवाळो पिंपरी। आणि एरे पगेती आज ये स्टुडियो माय आयचा आणि हमारो हरिभक्त पारायण मंगल महाराज रेवाळो मागाम, एर संपूर्ण झिलेर सुद्धा साथ मळीचा आणि संपूर्ण तन मन धनेती केल लगो की भा एक कॅसेट तरी तार चालू बापू टीवी पर काढा करनताणी। और साथोसाथ हमारो हरिभक्त पारायण अर्जुन महाराज, ई सुद्धा हमार साथेन छ, हमारो पंडित महाराज रेवाळो हिवळणी, ऊ सुद्धा हमारे सोबत छ। हमारो शामराव जाधव, ई बापू हमारो रेवाळो आमनी, और ऊ सुद्धा हमारे सोबत छ। आणि हमार कृषी केंद्र ओमकार, कृषी केंद्र मागाव, या हमार आडे साहेब सुद्धा सोबत छ। हमारो आमनीवाळो संतोष राठोड उपसरपंच, एंदूर सब कार्यालय तण्या हमार दयाराम महाराज आमनी, रवि महाराज आमनी, हमारो थाळी वादक सुभाष राठोड ई सुद्धा छ आणि हमेन ढोलकी संगीते पर सम्राट सुरेश भिया आणि सुतार, श्रावण सुतार आणि सुरेश सुतार के दिने म्हणजे ऑल इंडिया माई कोई भी ओळखले छ। गाजरे छो। गाजरे छ आणि हम ओंदूर पगेर रसदूळ छा। आणि मी ना बोलितो माझ्या बळा सखा बळवंत, वाचा तयाची। मारे अंगी सामर्थ्य शक्ती छेनी, तमार समोर मन उबरेन ताण्या उपदेश करन केर मार याडी बाप, मन तमारो बेटा करन ताणी, ए मार भजनेन शब्द रूपेती सामळन ताण्या मन ये यूट्यूबेर संदीर लाभ दियो अस विनंती करू छू आणि मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जय जगदंबे मातो सरी की जय। महान तपस्वी श्री संत रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। लोभिवंत महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सगुणा मा वेली। चराचर वशापत करेवाळी चैतन्य शक्ती पेलो प्रथम नमन माता तोन। हाव। कारण वा, वा, वा। मी ना बोलितो माझ्या बळा सखा बळवंत, वाचा तयाची। सखा भगवंत वाचा त्याची। हा। वा रे वा। अर्जुन भ्या। हाव। ए नानकी शब्देती, ए नानकी वाणीती म काई तमेन उपदेश करेवाळो छू। शाबास। पण ई जो भजन। हा। सेवा भाया बोलो, ई भजन सेवा भाया। आणि भाटार नंगारा काकरी झांज। पानेर थाळी वजायो। पानेर थाळी वजायो। वा रे वा, वा, वा। आणि सरसी कोळा गजाय रे गजाय। गजायो हो। हा। आणि करन ताण्या ओरो भजन आपणे समाजेन भजन कळेर इतिहास कई महाराज गामेले छ। हा। कई महाराज छ, कई कवी छ। वा रे वा। कई मोठे छ। हा। पण वा। म मार परीती जसे मारे शब्देती बलातू आवच भायान, वा, वा, वा। ओसे प्रकारेर सेवा ओ भायारी भरोसा मावे। साचरे वसापत करेवाळी मेरी मैया। वा, वा, वा। काच केरो दिवलो, कपूर केरी वात। हा, जगमग ज्योत जगाई मेरे माँ। आणि ये समाजेर माई एक ज्योत लगायवाळ तू छी या। वा, वा। हमेन देवच कोनी रह। हाव। भीमा नायकेरे घर जन्मेन लाई। हा। आणि ऊ सेवा भाया। गड पौरा काशी बणाई। गड पौरा। काशी बणाई गोर काशी बणाई, हमार गोर समाजेन मातो टेकेन जागा। वा, वा, कोनी वेती या। कोनी वेती। हाव। पण हमारे समाजेन देव कळाई जो कोण तू कळाई याडी, हमारे समाजेर माई पाटी राखाछी। वा, वा। हमार समाजेर। हाव। आंग मार्गदर्शन कराई जो कोण तू छी, हमेन देव कोनी र जो कोण। हा। हमारे समाजेर माई सेवा भायान लेन आई, आज मर्यामा तार नामेर पूजा कराछा। वा, वा। आणि तोन विनंती कराछा। शाबास। सद्बुद्धी देवाळ तू छी, हा। सत्कार्या ले जायवाळ तू छी करन ताण्या सेवा भायान, हा, वंदन करन ताण्या भजनेन सुरुवात करू छु। की कारण, हा, जो जगतगुरु सेवा भाया छ, अरे वा, की हमारे समाजेरो, हा, आणि एक आहे अनमोल हीरा छ हीरा। वा, वा। आणि ऊ पुन्हा संत असो जगेर माई मळेवाळो छेनी। सेवा भाया सरीको संत बापू रामराव आयो तो रे। वा, वा, वा। पण चलो गो। चलो गो, चलो गो। चलो गो। मळेनी आ। पुन्हा मळेवाळो छेनी। हा, हा। आणि जीवतो सेवा भाया आयो। वा। पण आपणेन कळो कोनी जू चलो गो। वळकाणी कोनी आयो। वळकाणी कोनी आयो करन। हा। मार सेवा भाया रे बोल। मार सेवा भायार बोल। हा। वेगे अनमोल। वा रे वा। के गो जतान गोरून। वा रे वा। सामळो रे गोर। हा। एकीर रे दिजो जोर। वा, वा, वा। के गो जतान। गोरून। गोरून के गो रे जतान के गो हो। वा। जत समाजेम एकी रिय। हाव। वोत। वा, वा, वा। अरे कोई संकट कोनी आय। हाव। गाम गोकुळे सरीको रिय। वा, वा। मार समाजेम एकीर बळ जोतरा रिय। हा। आणि ऊ समाज वा, वा, वा। आंग जायवाळो छ करन मारो सेवा भाया के गो। हाव। नेकीन बदी दोई लढती रे आव। वा, वा, वा। बदीन छोड रे समाज, हा। नेकी वैकुंठेन ले जाव। वा, वा। सत्येरो वाजिये रे ढोल। हा। वेगे अनमोल के गो जतान। गोरून। गोरून। हा। वजी मार बापू काई के गो। हा। करिय चोरी काय तोरी विया भिकारी। वा भाई। वा। अंगळ मारिया एकच मोरी दिया डोरी डोरी। बोल बोल। विया हाले रे बेहावला वेगे अनमोल। सामळो रे गोरी एकीरो रे गोरो। मत खाव गोरे गोरे जंगलेरा मोरा, जंगलेरा मोरा। वा भाई वा। हा, हा। जीवते मले क्यारी मताली दो नार रे, मताली दो नार। बोल पिला बोल। के गोरे बावाला ओला वेगे अनमोल। सामळो रे गोरी एकीरो रे गोरो। करिय चोरी खाये कोरी। हा। विये भिकारी। वा रे वा। आंगळेम रिय एकज मोरी, हिंडिय डोरी डोरी। सेवा भाया केगो। सेवा भाया केगो। वा रे वा। विये हालेर बेहावोल। हा। केगो जतान गोरून। वा, वा। समाजेन मारे मोतीवाळो, हा। एक हे ज्योतिषे भविष्यवाणी केगो र। वा, वा, वा। आज खोटो कोनी विदोच मार बापूर बोल। हा। मत खावजो रे गोर जंगलेर मोर। हा। जीवते मनक्यारी मत लीजो नार। शाबास। केगो र मारो बावालाल। हा। आणि ई ओर वातेन विसर भूल करन मत जो रिंगण वलांडन जाय, हा। ओरो भलो कोनी विय, ओर भलो कोनी विय। भाया रे बोलेन करलो जतन, सांभळो ध्यान देन। आहा। वा, वा। वा, वा। हा, हा। बतालिये सेवा भाया पाने आड पान, पाने आड पान। बोल पिला बोल। हा, हा। तारे धर्मेन तोल वेगे अनमोल। सेवा भायार बोलेन जो करिय जतन, सांभळो ध्यान देन। बचालिय सेवा भाया, हा। आणि पाने आड पान। वा, वा, वा। आणि सेवा भाया आवडा लाटेरे माई। हा। हमारो गुरुवर्य मोटो भाई मंगल महाराज। हा। हमारो गुरुवर्य मोटो भाई अर्जुन महाराज। शाबास। वजी हमारो गुरुवर्य पंडित महाराज, हमारो गुरुवर्य उत्तम महाराज पिंपरी, हा। ई स्टेज पर लायेर ओर पगेती चढेचा। आणि से ए ओर सामुती हमारे चालू विषय पर खुश वेताणी हमारो हरिभक्त पारायण पंडित महाराज रेवारो हिवळणी एंदुरे सामुती 101 रुपयार सप्रेम भेट देन आयचे। धन्यवाद, धन्यवाद। एक हाती दिदीनो आदिमाया शक्ती, हजार हाती दिदीय। आणि चालू विषयन सुरुवात करन समाजेरो जो नेता छ, हा। आणि मारे नायके सरीको आप जगेम मळ कोनी। वा, वा, वा। मारे नायके सरीको नेता मळेनी। मळेनी रे अर्जुन। वा, वा, वा। भूतो न भविष्य हुये कोनी, वेवाळो छे। वेवाळो छेनी। वा, वा। अरे मारे नायकेन आणि आपले गोर गरीबेन, हा। सेन बाटी खरायवाळो एक नायकडा। एकच नायक मारो। वा रे वा। आणि आज वो समाजे माईती हरिक्रांती प्रभु। हा। ए सेवा भाया, वा, वा, वा। हमारे नायकेन होटो मेल रे समाजेरे माई। हा। हम ए गोर ओरे बिना अधुरे छा, अधुरे। वेगेचा। करण केर छ गवलीम जलमो जगज्योती। कत बुलावो रे हीरा गमेनी तोती। कत बुलावो रे हीरा गमेनी तोती। गवलीम जलमो जगज्योती। कत गमावो रे हीरा गमेनी तोती। आहा। कत गमावो रे हीरा गमेनी तोती। हो, हो, हो। गवलीम जलमो जगज्योती। भिया जगज्योती। कत भुलागो रे हीरा गमेनी तोती। कत भुलागो रे हीरा गमेनी तोती। आजो रे बाप ये समाजेर माई आजो तारे सरीकेर गरज छे, नेता पुन्हा आयवाळो छेनी। छेनी। करण, हा। पुरे महाराष्ट्रेन याला देरो टोटो, याला देरो टोटो। वा भाई। आहा, वा, वा। ए नायक साहेब, संकट बडो मोटो, संकट बडो मोटो। ए भिया। आहा। मारो नायक घडायो रे हरित क्रांती, हरित क्रांती। वा, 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 वा। हो, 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 मारो नायक समाजे पुरताच कोनी, हर समाजे सारू कीदो जो कोण कार्य। वा रे वा वा। नायक। हा। आणि हमारो हो, अरे पुरे महाराष्ट्रेन अनाजेरो तोटो। शाबास। पण मारे नायक साहेबेन, हा। संकट पडो मोटो, मार गोर गरीब। हा। मारो समाज वा रे वा। भुकेती मररो छ। हा। पण मारो नायक वा। घडान लायो हरित क्रांती, घडान लायो हरित क्रांती। बांध नाकताणी नदीन अडायो, नदीन अडायो। आहा। वा वा। ए अन धनेरी उत्पन्न बढायो, उत्पन्न बढायो। बोल बोल। कोरे उन्हाळेमा कीदो हरी खेती, कीदो हरी। नंदीन अडायो। हा। आणि आने धनेरो उत्पन्न बढायो। वा रे वा वा। कोरे उन्हाळेम घडायो। हरित क्रांती, हरी खेती। आणि आज बरसादे सरी खेती मार नायक साहेबेर पगेती छ। वा रे वा। आज आने धनेती, हा, आपण से समाजेरे माई। हा, पोता भरे विये तो नायक साहेबेर पगेती। नायक साहेबेर पगेती। हा। आज कोई जरी भी साहेब, हा, collector, officer, DSP, जो काही वेरे विय, तो एक नायक साहेबेर पगेती। एक नायक साहेबेर पगेती छ। वा, वा। मारे समाजे माई मारो बंजारा हा। हा। आणि आज तालेप ताल जे चढारो विय, तो काही जरी मोठो विय, हा, तरी मार नायक साहेबेर पगेती छ। वा, वा, वा। कारण, हा, पुसदेती रोड काढो माऊर पुजायो। आहा! वा, वा। पेनगंगाती पाईपलाईन वसायो, लाईन वसायो। वा भाई वा, भाई वा। आहा! ए माऊरेन जोडो उतो दिवा बाती, बाबा देवा गोरही राग मेली तोती। कथा गमा गोरही राग मेली तोती। पुसदेती रोड काढो माऊर पुजायो, माऊर पुजायो। आहो, वा वा। ए पेनगंगाती पाईपलाईन वसायो, लाईन वसायो। बोल बोल। किदो माऊर गडेन नायक दिवा बाती, दिवा गोरही राग मेली तोती। कथा गमा गोरही राग मेली तोती। आहा, पुसदेती रोड काढो माऊर पुजायो। पेनगंगाती पाणीरो तोटो जे र। हा। आणि उ पाणीरो तोटो सुद्धा। वा रे वा। आणि माऊर गडेन ओ पेनगंगाती पाईपलाईन वचायो। शाबास। आणि माऊर गडेन दिवा बत्ती दिनो जो कोण। हा। ये हमारे भजनेर माई मुकाबलारो जो डायरेक्टर छ। शाबास। प्रेम राठोड। प्रेम निवर्ती राठोड रे। प्रेम निवर्ती राठोड। मुकाबलारो डायरेक्टर। मुकाबलारो डायरेक्टर। तंटा मुक्ती अध्यक्ष। तंटा मुक्तीरो अध्यक्ष। हा। रेवाळो हुडी। वा। ये हमारे मोठे भाई सामुती सुद्धा 101 रुपयारो सप्रेम भेट देन आये छे। धन्यवाद, धन्यवाद। हा। आदि माया शक्ती ओन हजार हाती दिये। चालू विषय सुरुवात करन केर छ। वा। मनक्या आयचा जन्मेन एक दन मरेवाळ छा। छा रे भिया। काई ले जायवाळ छे? काई कोनी। कोण दिवस ये कसा? हा, कोण जाणितो? कोण जाणितो? वा, वा। केनी मालम छे रे। हा, हा। एरे सारू, हा, ए भजने पर नायक साहेबेरे, हमारो गुरुवर्य उत्तम महाराज, रेवाळो पिंपरी, एंदुरे सामुती 501 रुपयारो सप्रेम भेट देन आये छे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करन। हा। जो जो आपणाशी ठावे तो तो इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सांगळे जन। वा, वा। संतेर वाणी केरे छा। हा। अर्जुन भ्या। वा, वा। म कोनी केरो। हाव। मार मनेती काई कोनी केरो, मन काई आयनी। हा। मज पामराशी काय थोरपणा पायीची वाण। पायी बरी। आणि म नानक्याशी शब्देती तमेन काई उपदेश करेवाळो छु। हा। कारण, वा, संतांच्या संगती मिळो मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे। हमारो पंडित महाराज हिवळणी, अर्जुन महाराज दिगडी, मंगल महाराज मागाव, शाबास, आणि हमारो गुरुवर्य उत्तम महाराज पिंपरी, हा, हमारो ओजी बापू आमनीवाळ छ, ये सब एंदुरे पगेती ये स्टेज पर आयेर कारण पडो छ, करन केर छ। हा, हा। काढे बद्दल वात छे इचा, हा, करन केर छ की आपण, हा, आयचा कशेन आणि काई न, वा, तू काई जरी किदो तरी कर्म लेखा तार कर्म लेख, हा, लेखायवाळ छ, करन केर छ। वा। एक देखरोच र एक लेकरोच। हा। एक देखरोच र एक लेकरोच, जेरो फळ जेरे पदरेम फेकरोच। हा, हा। जेरो फळ जेरे पदरेम फेकरोच। एक लेकरोच र एक देखरोच, एक लेकरोच र एक देखरोच, जेरो फळ जेरे पदरेम फेकरोच। जेरो फळ जेरे पदरेम आचो केवाळेन आचो रकाड। हा। ओरे सारू देव एक आखी वगाड। अरे वा वा। ओन फुले नाही वगारो छ। हा। जेरो फळ जेरे पदरेर माई फेकरो छ। आणि साधू संत केमेले छ। काय? या हाताने कर। हा, दुसऱ्या हाताने भर। लपशील कोटेवर। अरे वा वा। कारण अर्जुन भ्या, हा। आपणेन मनक्या मनुष्य जन्म मळो छ। हा। ई पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी। वा, वा, वा। कारण मनक्या काहीतरी आचो कार्य करन चले जावा रे। वा रे वा, नामेती उरजावा, नामेती। नामेती उरजावा। कारण संत को, मनुष्य दैवीचे निदान सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अवलोकन दिले नारायणा तुम्हा आम्हा हाती. हा, हा, ई आपणे हाती छ। कारण आज हे टीव्ही पर आपणो बापू टीव्ही, शाबास। दिनेश भिया। हा। अरे हर महाराष्ट्र माईच कोनी। हा, ओ, आका भारतेम गाजरो छ। आका भारतेम गाजरो छ। वा। केती? हा। नामेती। नामेती। नामे तरती, नामे उदरती। हा, नामे भूत भविष्य पळती, नामे नाना विघ्न हरती। नामे वैरी सजन होती कलागो। आणि नामेती जो दुश्मन विय ऊ सजन वे जावच। वा, वा, वा। कारण अरे जो आपणेन सजन जर बणार जर विय, तो काही भरोसो छ रे ये देयेरो? छेनी, छेनी। ये देयेरो? काही भरोसो छेनी भिया। काही भरोसो छेनी। वा। कारण बला केवाळेर देखो भिया हाल। आहा। वा ढोलकिया। शेकडाती पिसावे तो गरवेती बोला। बोल, बोल। ओन जागे रे जाग मुरारो छ, जेरो फळ जेरे पदरे फेकरो छ। एक लकारो सारा एक देकारो छ, एक लकारो सारा एक देकारो छ, जेरो फळ जेरे पदरे फेकरो छ। जेरे फळ जेरे पदरे फेकरो छ। बला केवाळेर देखो भिया हाल। ए भिया, वा, वा। ए सकराती पिसावे गरवेती बोला। बोल, बोल, बोल। ओन जागे रे जाग मुरारो छ। जेरो फळ जेरे पदरे फेकरो छ। एक लकारो सारा एक देकारो छ। एक लकारो सारा एक देकारो छ। जेरो फळ जेरे पदरे फेकरो छ। वा, वा। होताचे, वा, वा। फळ जेरे पदरे फेकरो छ। आहो, बला केवाळेर देखो भिया हाल। हा। शेकडाती पिसावेट गरवेती बोल। वा रे वा। जेन धनेरो गर्व छ। हा। अर्जुन भिया। वा रे वा। अरे, ज्याची संपदा एवढी, हा, त्याची संग आले नाही कवडी. कवडी कलागो। रावणेर आवडी भोटी लंका रनी। हा, काई लेगो? सोबत लेगो। काई लेगो सोबत? हा। काई लेगो कोनी। वा रे वा। इस्टेट, धन, दरवत, पिसा आदला। से आतच मेलन जाणू लागच रे। से आतच मेलन जाणू लागच। हा। फक्त काई सोबत आयेनी रे। काई कोनी। आचो किंवा बला। शाबास। आणि नाम करन चले जाओ मनक्यार। हा। मनुष्य देह पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। ई नो गॅरंटी छ। हा। कारण निकळो ह्यो दन डुबेवाळो छ। वा, वा, वा। आणि डुबरो जो कोण निकळेवाळो छ। शाबास। पण जन्मो हो मनक्या मरेवाळो छ। हा। पण मरगो जो कोण दुबार जन्मे ई असो गॅरंटी छे। गॅरंटी छे, हा। गॅरंटी छेनी। खरेदीले ताळी काही जिरा नाके खेत। आहा! वा, वा। पिसारे भरोसे कोनी किदे राई जात। बोल, बोल। खरेदीले ताळी काही जिरा नाके खेत। वा भाई वा। आहा! पिसारे भरोसे कोनी किदे राई जात। आहा! ओर वाटे पर गटरी बंधारो छ। जेरो फळ जेरे पदरे फेकरो छ। नीचा ना चले कोई। हाव। नीचा चलने वाला हा, अमर पद पाए कलागो। अमर पद पाए। अरे वा। अरे कोई सो हवेली माडी, हा। आणि केरी कन तुराटी सनकाडी। अर्जुन भ्या, हा। कोई पालेर माई छ रे, पालेर माई। वा, वा, पालेम छ पालेम। पण, हा। आज जो गोर गरीबेर वा। दयाळू छ, जेरे कन दया मया छ, वा, वा। वो अमर पद पायेवाळो छ। हा। आणि ओसेन ओन मार्क तयार करन केर छ, काई जरी करोडपती जरी विय, तो। ओर कन दया मया न जरी विय तरी बी, हा। वो कामी छेनी करन। वा, वा। जेरे कन छ रे ईमानदारी। आहा! वा, वा। ओन संगत साधु संतेरी। वा पिला। जेरे कन छ रे ईमानदारी। आहा! ओन संगत छ साधु संतेरी। हा। ओर हरी नामे पर धकरो छ। वा, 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 वा। एकला करो सारा एकादे करो चा, एकला करो सारा एकादे करो चा, ये रो फळा रे फळा रे बापे करो चा। ये रो फळा रे फळा रे बापे करो चा। हो, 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 करन सच काम जगत में किया जिसने। हाँ, हरि का नाम लिया और न लिया। लिया न लिया। वा, वा। कार्य आचे करो। हा। केरी सुकेर माई। वा, वा। दुकेर माई। हा। धाटे जाओ। वा। केरी कार्यारे माई धाटे जाओ। हा। जेर आड रोच कार्य। ओर कार्यान हातभार लगान पार लगाओ। आणि तमारो नाम ये जाओ। वा, वा, वा। तमारो, हा। नाम ये जाओ छ। वा। कारण ये चालू भजने पर खुश वेताणी रामराव जाधव, श्यामराव जाधव रेवाळो आमनी, हमारे कुदरा आमनी, हमारे बापू सामुती 151 रुपयारो सप्रेम भेट दिनो छ। धन्यवाद, धन्यवाद। उत्तम नायक पिंपरी, ये हमारो गुरु। उत्तम नायक पिंपरी रेवाळो हमारो गुरु, एंदुरे सामुती 551 रुपयारो सप्रेम भेट मळो छ। धन्यवाद, धन्यवाद। मंगल महाराज मागाम, ये हमारो हरिभक्त पारायण, हमारे मंगल महाराज सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट मळो छ। धन्यवाद, धन्यवाद। दयाराम महाराज रेवाळो आमनी खुद्र, ये हमारे भाऊ सामुती सुद्धा 101 रुपयारो सप्रेम मळो। धन्यवाद, धन्यवाद। ओमकार कृषी केंद्र रेवाळो मागाव, ये हमारे भाऊ सामुती सुद्धा 151 रुपयारो सप्रेम मळो। धन्यवाद, धन्यवाद। किसन आडे, ओमकार कृषी केंद्र, ओमकार किसन आडे कृषी केंद्र रेवाळो मागाम, ये हमारे भाऊ सामुती सुद्धा 151 रुपयारो सप्रेम मळो। धन्यवाद, धन्यवाद। संतोष राठोड, माजी सरपंच रेवाळो आमनी खुद्रक, ये हमारे सरपंच सामुती सुद्धा 551 रुपयारो सप्रेम मळो। धन्यवाद, धन्यवाद। रवि महाराज आमनी खुद्र एंदूर सामुती 101 रुपयारो सप्रेम मळो। धन्यवाद, धन्यवाद। सुभाष महाराज आमनी खुद्र एंदूर सामुती सुद्धा 101 रुपयारो सप्रेम भेट मळो। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करन केर छ, मनक्या जन्म पुन्हा पुन्हा मळेनी। वा, वा। आणि वेळ पुन्हा मळेनी, एक वेळा चली जायवाळ छ। हा। कारण ए सेवा भाया, वा। ए जेता भाया, ए रामराया, ए समाजेर माई आन चले गे रे। वा रे वा। आसे संत पुन्हा मळेवाळ छेनी, मळेवाळ छेनी। तू खेळी आछी रे खेलाडीची। तू खेळी आछी रे खेलाडीची, रो रो जेन हसाडीची। ए भिया। ए रो रो जेन हसाडीची। तू खेळी आछी रे खेलाडीची, तू खेळी आछी रे खेलाडीची, रो रो जेन हसाडीची। तू रो रो जेन मार नाको ठार। हा। मररो जेन तू दिनो आधार। शाबास। कटारोच जेन, हा, बचारोची। वा। अरे जे मररोच जेन, आज मररोच करन जर केरे वे, ओन बचारोच अर्जुन भिया। हा, ओर हातेम। ओर हातेर माई छ। वा, वा, वा। अरे, आतेती लोक आब घरती जावा होटो आवा करन येर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी, छेनी। ओन, हा, जागे पर बाहेरती घर आयेर गॅरंटी छेनी। हा। पण आज मररोच करन केरे छ ओन बचारोच, ओन आधार तारोच, ओन आधार तारोच। कारण मग साधू संत के मेले छ की मज पामराशी काय थोरपणा, पायीची वाण पायी बरी। हा। कारण तू जे मररोच जेन आधार देरोची। वा रे वा। एरे सारू, ए प्रभु, खेळियाची रे खेलाडीची। रो रो देना सारेची। रो रो देना सारेची। मुकेती राम दे बळद गाडी। आहा! वा वा। तोरे उन्हाळे मलगा नाको झडी। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। तोरे उन्हाळे म हारो वसारोची। रो रो देना सारेची। वा, वा, वा। तो खेळियाची रे खेलाडीची, खेळियाची रे खेलाडीची, तो रो रो देना सारेची। आहा, तो रो रो देना सारेची। इजारदारेन तू किदो भिकारी। आहा। वा, वा। ओर जमाया ओर लिदे रखेतारी। बोल पिला बोल। ए इजारदारेन तू किदो भिकारी। हा, हा। ओर जमाया ओर लिदे रखेतारी। वा पिला बोल। सेजेरो घर वच वसारोची। रो रो देना सारेची। रो रो रे खेलाडीची, खेळियाची रे खेलाडीची, रो रो देना सारेची। वा, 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 वा। तू रो रो देना सारेची। हो, चालू विषय पर संतोष किशन जाधव नायक, रेवाळो माधापूर एंदूर सामुती, 500 रुपयार सप्रेम भेट मळो, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ सुभाष किशन आडे, माधापूर सरपंच, ओंदुरे सामुती सुद्धा 501 रुपयार सप्रेम भेट मळो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, इजारदारेन तू किदो भिकारी। हा। ओरज बाया ओर लिदे खेतारी अर्जुन भिया। हा। आणि छेडारो घर वच। वच वसारोची। हा। आणि तू रो रो जेन हासाडीची, अतराच कोनी। हा। मोठे मोठे नेतान कर नाकोची दो। आहा, वा, वा। ए झोपडपट्टी वाळे आमदार किदो। बोल, बोल। मोठे मोठे नेतान कर नाकोची दो। वा, वा, वा। ए झोपडपट्टी वाळे आमदार किदो। बोल, बोल, बोल। कठपुतळी नाई नचारोची। जेन हसाडेवाळो सेवा भाया। वा, वा, वा। माजेवाळेन तू दिनो मसालो। हाव। तारे भक्तेर, हाव, तू करनाको भलो। शाबास। आणि, हा, सारी घर बेटो पोसारोची सुरेश भिया। हाव। समाजेर माईती करंताण्या भगवानेर जर देर जर आई, खुदा तेरी लाठी आवाज नहीं देती। का लगती मालूम नहीं होती। हा। केरी घमेट चालेनी रे। जे नानक्यापणे जीवन कना मोटो करनाके ओर पतो लागेनी। वा, वा। राईरो पर्वत आणि पर्वतेर राई कर सकच। वा, वा। कारण, हा, ये तारे हातेरो खेळ छे सेवा भाया। वा। हमारे कन काई छेनी, जो नतेती पतेती चालिय, हा, नेकीती चालिय, ओन सेवा भाया ओर पुटेलार छे, सेवा भाया ओर पुटेलार छेनी। करण केर छ, केरी बुरो मत सोच तारो आचो वेनी। केरी बुरो मत सोच तारो आचो वेनी, पण मर जाय पर कोई आचो केनी। आहा। ए मर जाय पर कोई आचो केनी। आहा, बुरो मत सोच तारो आचो केनी, आचो केनी। ए मर जाय पर कोई आचो केनी। ए मर जाय पर कोई आचो केनी। हो, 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 लगेच केद तर अर्जुन भिया। हा। आपण जावो आणि केरी व्यवस्था पर। वा, वा, वा। जनात लाग जावो छे। हा। नरक आणि मोक्ष कत छ रे? हा, आतच छ। इथेच कर। इथेच भर। इथेच भर, लपशील कोटवर। भटकू नको जगभर रे येड्या, लपशील कुटवर कला। लपशील कुटवर। हा। आतच भररेचा आणि आतच कररेचा रे। शाबास। आणि काई ले जायवाळ छे इचा सोबत? हा। अरे मटी परती होटो वावानी वाटे परच के नाकाची कशेक वेतो जो कोण। हा। पच केरी बुरो मत सोच। हा। तारो आचो वेनी। वा, वा, वा। केरी बुरो मत सोच। तार आचो वेनी। पण मर जाय पर तोन कोई आचो केनी, मर जाय पर तोन कोई आचो केनी। ए मत कर गर्व घणो अभिमान। वा, वा। हा, हा। मन क्या थारा दीदानेरो मेहमान। वा, वा। हा, हा। बोल, बोल। ए मत कर गर्व घणो अभिमान। वा भाई वा। ई मन क्या छरे दीदानेरो मेहमान। जसो आयो वसो जीव चलो जायनी रे ज्ञानी चलो जायनी। मर जाय पर कोई आचो केनी। हा, हा, मर जाय पर कोई आचो केनी। हो, हो। मत कर गर्व घणो अभिमान। वा, वा। ई मन क्या छरे दीदानेरो मेहमान। वा। जसो आये जीव वसो, हा, तारो चलो जायनी। वा। पण मर जाय पर कोई आचो केनी, मर जाय पर कोई आचो केनी। केरे ये भजने बदल परसराम आडे माधापुर, ये हमारो नगारा करी ओंदुरे सामुती 101 रुपयार सप्रेम भेट मळो छे। धन्यवाद, धन्यवाद। गणेश आडे, गोपीचंद आडे, ये हमार झिलकरी एंदुरे सामुती सुद्धा 101, 101 रुपयार हमेन पारोशित मळी छे। धन्यवाद, धन्यवाद। करण केर छा। हा। मुंडे पर मिठो बोल पर पुट निंदा। आहा। वा, वा। ए पेटे माई गाळ भरो भजरो गोविंदा। बोल, बोल, बोल। ए मुंडे पर मिठो बोल पर पुट निंदा। हा, हा। पेटे माई गाळ भरो भजरो गोविंदा। बोल पिला बोल। गहू पामाळेर उसना कामी आयनी, कामी आयनी। मर कोई आचो केनी। मर जाय पर कोई आचो केनी। आचो वेतो कर केरी मत कर भला, मत कर भला। वा भाई वा, वा, वा। आखरी पर पडच भारी वेला। बोल, बोल, बोल। ए आचो वेतो कर केरी मत कर भला। हा, हा। ए आखरी पर पडत भारी वेला। बोल, बोल, बोल। ए सते वागेवाळेरी हाणी वेनी। मर जाय पर कोई आचो केनी। हा, हा। ए मर जाय पर कोई आचो केनी। हा, हो। करण केर छा अर्जुन भिया। हा। आचो वेतो आचो कर, मत कर भला। शाबास। आखरी पर पडच भारी वेला। वा, वा, वा। सारी घरदार कदर जावच रे, एन कना सेवा भाया ले जावच कच। हा, बाजे सहित वटा लेजो कच। बाजे सहित वटा लेजो केना कच। करान आनु आखरी पर येडा पार तू फेडे शिवाय ले जायनी। फेडे शिवाय। सते वाघ, तार हाणी वेनी, तार हाणी वेनी। कर तो काम तोन भली लागवे, भली लागवे। वा भाई वा, भाई वा। हा, हा। केरे आचे कामे माई मत नाक भोळा। बोल, बोल, बोल। ए कर तो काम तोन भली लागवे। हा, हा। ए आचे कामे माई मत नाक देस भोळा। ए भियो। हाळ हाळीर पिसा तोन जय जायनी। ए मारा जाय मारा कोई आतो केनी। वा, वा। ए मारा जाय मारा कोई आतो केनी। केरी बुरो मत सोच तारो आतो वेनी र तारो आतो वेनी। मारा जाय मारा कोई आतो केनी। ए मारा जाय मारा कोई आतो केनी। करया तो काम तोन भली लागवे। वा, वा, वा। आचे कामे माई मत नाक देस घोळ। केरी आचो काम जर वेरो विय, केरी सगाई वेरी विय, अरे वा। केरी नात्रा वेरो विय, केरी वावरे सौदो चालरो विय। केरी वावरे सौदो चालरो विय। वोत फाट मत मार। वोत मत फाट मार। हा। वोत मत घोळ नाक। हा। आचो कर, शाबास। तारो आच वच। हा। हाळ हाळीर पिसा तोन जय जायनी। हा। आणि वा। तोन मर जाय पर आचो केनी, मर जाय पर आचो केनी। कारण ई नाशिवंत देह छ। ई नाशिवंत देह छ, देह। आणि ई नाशिवंत देह एक दन मळो छी, जायवाळो छ। हा, एक दन नाशेवाळो छी। ई नाश वेवाळो छ। वा, वा, वा। कारण साधू संत के मेले छ, म कोनी केरो। काई? साधू संत के मेले छ, जसो आयो। माईके कन बोल। जसो आयची, वसो तू जायवाळो छी। वसो वा, वा, वा। जायवाळो छी, करन केर छ, आचे काम कर, तोन भली लागे वेळ। शाबास। आणि आयची समाजेर माई, आचे कामेरे माई, मत नाकेस घोळ, मत नाकेस घोळ। कारण की ई साधू संतेर केणी छ की आपणो जीव छ, ई मायार माई छ। वा, वा, वा। अर्जुन भिया। मायार माई फसरो जीव। ई जीव मायार माई छ। वा, वा, वा। सत कार्येर माई छ आपणेन जास्त मन लाबरो कोनी करन केर छ। वा, वा। कोनी गमरो साधू रे मेरे मन। कोनी गमरो साधू रे मेरे मन। जीव रमारो मायार खेळे मन। जीव रमारो मायार खेळे मन। कोनी गमारो साधू रे मेरे मा, कोनी गमारो साधू रे मेरे मा। जीव रमारो मायार खेळे मा। जीव रमारो मायार खेळे मा। हो, हो, हो। कोनी गमारो साधू रे मेरे मन। हा। जीव रमारो मायार खेळे मन। जीव फसरो मायार खेळे मा। वा अर्जुन भाई, जीव ए माया माई छ रे। वा। ई मायार बार आलपती वेनी। वेनी। देखनी मारो हमारो हरिभक्त पारायण मंगल महाराज। हा। आज होरो माया देख माया। माया। मार घा मन काई के लागो, के लागो, मारो पोतो छेनी फकीरा, के लागो, तारोई पोतो छ। बुड भसवेगी काया तरी सोडरी कोनी माया। हा, मार पोतेन तार कॅसेटे माई लुचू के लागो। वा, वा। आंग चालन तळ्या देखच के लागो। हा। पोतेन कॅसेटे माई लेन आयच रे। उत्तम बुडे वेजा बुडे। हा, हा। किंवा बरकारे साळेन कियो तो मन कोत। हा, हानू के वाळो छेनी। हा। करन केर छ। अरे वा। धास मत आंग फरन देख होतो। ते माया बांध मेली आखीन तारे पातो। भाई बा। कळो कोनी जीवने मान पोषक तोतो। बोल बोल। वा, वा सुरेश भैया। सेवा बर मुदाले मघाटो। जीव चलो जायर हळ हाळे मा। जीव फसरो मायार गमरो साधुरे मेळेम। जीव रमरो मायारे खेळ। जीव रमरो मायारे खेळेम। आई मायार खेळ असो छ। वा, वा। ढेर लगान बेटो तो आस। हा। पण माया नाक मेली गळेम गळफास। वा रे वा, वा। जिम जिम खेच अर्जुन भिया, हा। उम उम जीव धास। धास, धास चढे। अनमोल दये वेवाळो नास। हा। वेंडे वेगेर मायारे मंगाळेम। हा, जीव फसरो मायार जाळेम। ई मायार जाळ छ। शाबास। संत कबीरदास महाराज के मेलो छ। हा। माया बडी चोरटी। गळफास ले बैठी के लागो। गळफास ले बैठी। शाबास। आणि ये गळेरे माई मायारो फासो छ। हा। कारण ये वेंडे वेगे चारे। वा, वा, वा। जो जीव जाय मानेरे लार। वा। ते आचे आचे वेगे चकनाचूर। बोल, बोल, बोल। वा, वा, वा। आहा। रावणे सरी गेरी वेगी हार। हा, हा, हा। लंका सोनेरी वेगी चकनाचूर। बोल, बोल, बोल। काई फसगे मायारे गाळेम, जीव रमरो मायारे गाळेम। बाबा। जीव फसरो मायारे गाळेम। जो जीव जाय मानेरे लार। आहा। हा, देख मारा। आते आते वेगे रे चकनाचूर। रावणे सरी गेरी वेगी हार। बोल पिला। लंका सोनेरी वेगी चकनाचूर। आहा। काई फसगे मायारे गाळेम। फसरो मायारे गाळेम। वा, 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 वा। फसरो मायारे गाळेम। हो, करण केर छ। साधु संतेर वडीती ई माया भारी चोरटी छ। कारण की संताच्या संगती योग। करण केर छ, म गायवाळो फकीरा महाराज माधापूर। हा? हा। हा, म गायवाळो फकीरा महाराज माधापूर आणि तमार समोर मारे वेडेवाकडे शब्द म सादर कीदो छू आणि मार भजनेन साथ देवाळो हमारो अर्जुन भाऊ दिगडी, हमारो मंगल महाराज मागाम, हमारो पंडित महाराज हिवळणी, हमारो गुरुवर्य उत्तम महाराज पिंपरी, हमार बापू शामराव जाधव आमनी खुद्र आणि वो हमारो बापू हमारे भजनेन उपस्थित छ आणि से हमारो कृषी केंद्रेवाळो आडे साहेब सुद्धा छ, किसन आडे छ आणि रवि महाराज छ। एंदूर शेर पगेती हमारो ढोलकी सम्राट सुरेश भाऊ सुतार। आणि सुरेश भाऊ आणि पेले कॅसेटेर माई मार ढोलकी सम्राटेर माईती वो मारो रे ढोलकी पर मारो कार्यक्रम इदो छ। करंताणी जरी करता वेडेवाकडे शब्द वेगे वेगे विय, म माफी मांगू छू। आणि मार मोबाईल नंबर छ 7350753993। करण केर छ मन महाराज करण कोनी, तमार बेटा करंताणी मन खोळेर माई लेनताण्या करण केर छ, मन माफ करियो। आसो म तमारे चरणी शिर मस्तक मेलन ताणी तमेन वंदन करू छू आणि चूक भूल वेगी वे म माफी मांगू छू आणि मारे कार्यक्रमेन आत रजा लू छू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। आजो, आजो भाया पोराती। आजो रे मारो भाया, भाया ओ बरबोसा रे, ओ जायो रे का, तारे हरे वा। आओ के मारू रे वेळा कत वेगी राय। हो राय। संतलाल महाराज की जय। महान तपस्वी श्री संत रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।